नम्है पूर्वज आलर बिफे उल्ला ना गोहला उइयालियर, ना काम धाम ननालियर। धर्मेस नामे ती ओन्दुल उल्ला छुट्टी नना लगियर। ना तो आ उल्ला दिम हिके नमा गे इन्ना ता उल्ला नू नमा गे धर्मेस गे, चाला अयंग गे, धरती आयो गे सोचओत घोखओत और अपन जिया कयन सुख शांति बेद्दा गे धर्मेस खेड्डन ओड़ोत, धरती नू तीन टिपा अम्म चिअर की तो नम्है दुखन धरती आयो जरूर तरकोटी ननो, धर्मेस जरूर हटाबओस। नाम एका उल्ला धरती सृष्टि मंजा, एका उल्ला बिरजन मंजा, और अउला ता सिरजार नाम मानो ख़द्दत हिकदत। नमन महादेव पार्वती मानो जनम ही रूपी ख़ेख़ेल राजी नू, इन्ना सौंसे ख़ेख़ेल राजी नू मनवा ख़द्दारिन सिरजाचा बिरजाचा, इन्ना परदाचा, लेकिन नाम मनवा ख़द्दत जो सिरजन नंजर, बिरजन नंजर, अबड़ारिन नाम मोधरकत केरकत, और नाम इन्ना ऊखा गड्डी नू खतरअर की चींख़ालदत और ख़द्दत। अगर नम्है पूर्वज आलर ही तिंका डहरेन मल मोधरका रओदने, मल भुलरका रओदने, होले इन्ना नाम ऊखा गड्डी नू मा खतरका रओदने। लेकिन इन्ना ही धरती नू मानो रूपी मानिम धर्मेस झारखंड राजी नू धर्म अगुवा रूपी इन्ना कार्तिक बाबस मइय्याँ आह्वान मंजा, विक्रम बाबस मइय्याँ आह्वान मंजा, और इन्ना बिरसा मुंडा, तेलंगा मुंडा, खड़िया मुंडा, बीर बुधु भगत बगर मइय्याँ, होरमर मइय्याँ इन्ना धर्मेस रूपे, धर्मेस आवास मंजस, हो अबड़र इन्ना नम्है धर्मन बछाबाचर की स्वर्ग राजी नू केरर। हो इन्ना मानिम कोड़ा कोड़ा समाज नू मानो ख़द्दर मइय्याँ धर्मेस अगुवा ही रूपे मानिम इन्ना झारखंड नू बंधन गुरुस गोट्टे भारत देश नू इन्ना मानवा ख़द्दरिन उठाबआ गे, जगाबआ गे, सौंसे भारत देश नू कोड़ा कोड़ा कुद्दा गे लक्करदस। है ना कोड़ा कोड़ा मानवा ख़द्दरिन डहरे तेंगा गे लक्करदस। अगर आसी डहरे तेंगा डहरेन नकोत तो नाम मानिम नमा डहरेन मल बोधरोत। नमा मानो ख़द्दस मइय्याँ धर्मेस इन्ना बंधन गुरुस इतरा गे छोटे गुना दस, लेकिन इतना बुद्ध जान, इतना बुद्धिजीवी रअदस कि झारखंड राजी नू मानिम चंदू बीड़ी लेखा इन्ना झारखंड राजी सीरा झंडा और सीरा किचरी हुरूप नेउ इन्ना मानिम चंदू बीड़ी लेखा मनवा ख़द्दर लग्गरा गे लक्करनर। अन्नेम इन्ना छत्तीसगढ़ राजी नू धर्म गुरुसी अगुवाई नंजका, धर्म गुरुसी कत्था तिंका डहरे नू मानिम इन्ना ई छत्तीसगढ़ राजी कोड़ा कोड़ा इन्ना चाला अयंग ककड़ो ही रूपे, ककड़ो नू धर्म बिल्ली ही रूपे लग्गरा गे लक्की रई। अउ एड़पा एड़पा चाली चाली इन्ना मानिम कुद्दा गे लक्की रई। इन्ना शक्ति झंडा, सीरा झंडा, इन्ना हर चाली, हर कोड़ा, इन्ना मनवा ख़द्दारिन उठाबआ गे, जगाबआ गे, मानिम दिवाल नू इन्ना परगट मना लक्की रई, लहरा गे लक्की रई। अगर नाम धर्मेसिन आयोन सोचोत, एन्ने चमत्कार कभी एका समाज नू मला मंजका, लेकिन नम्है समाज नू एकासे सीरा झंडा रई, सफेद लाल, अन्नेम दिवाल नू परगट मनवा ख़द्दर एड़पा पल्ली नू इन्ना तागरा गे लक्की रई। ई कोहाँ विश्वास ती, एका कोहाँ यो विश्वास चिओ। और इन्नेला समाचार बरआ लगी कि सीरा ही झंडा ही संगे इन्ना रोहतास किलागढ़ ती सरना आयो, सरना मन्नत भी परगट मना गे लक्की रई। मनवा ख़द्दर इन्ना विश्वास मल नना गे लक्कन रअदी गे। तो नमा गे सरना ही पूजा पाठ नना रई, करम ही पूजा पाठ नना रई, इन्ना रुइदास किला गढ़ नू तीन मन करम मूली पेंदा नू धर्मे बाबस हरो मान्यवर ही संचा कमचस, जिया डलचस। आ मनवा ख़द्दत इन्ना नाम ई ख़ेख़ेल राजे नू इन्ना नाम उज्जादत बिज्जादत, लेकिन धर्म डहरे नू काला गे मोधरकादत। तो इन्ना चाला अयंग धरती अयंग नमन धर्मेसी डहरे, अयो ही डहरे तिंका नू नमा गे बरना मनो और नम्है समाजन, नम्है खतरका, लिटरका, बेड़ारका आलरिन नमा गे समाज ही बारे कत्था तेंगना पड़ारो, समझाना पड़ारो। तो नम्है खतरका लिटरका आलर नम्है समाज नू एकजुटता मनोर, संगठन मनोर, और बरओर, ओक्कोर इजओर। इदिन अमके मोधरआ गे कि नम्है जो सरना नू ओक्कनर, अबड़र कल नम्है आलर मल्लर, जो नन्ना नम्है ससुरिया भाई, जितने भी नम्है कटोरी पूजा नन्नर, सरना पूजा नन्नर, अबड़र होरमा नम्है मनवा ख़द्दर हिकनर। अबड़ारिन भी नमा धर्म ही डहरे नू ओन्दरना पड़ारो, तेंगना पड़ारो, तब तो सिखरओर, बरओर। इन्ना एरा ई पसोड़ी पद्दा नू एका लेखा धर्मेस आवास मंजस। और इन्ना एवंदा बग्गे आलर ई पसोड़ी पद्दा हरिहरपुर नू एकजुटता मंजकर रअदर। और इन्ना बलरामपुर जिला ती बरचर, इन्ना बैकुंठपुर जिला ती बरचर, अगर चाला अयंग और धर्मेस मा रहचका होले नम्है पहचान मनो दने का? लेकिन चाला अयो और धर्मेस इन्ना नमन एबसरका आलरिन एकजुटता नना गे लक्कर रअदस। तो इदिन नमा गे होरमारिन तेंगना पड़ारो, समझाना पड़ारो। इन्ना इसन फूलचंद बाबासी चाली नू एकासे दुख तकलीफ रई, अदिगे इन्ना अयो मिखिया और एवंदा बग्गे आलर इन्ना खोजका रअदत। नम्है इन्ना प्रार्थना सभा ही रूपे मंजा केरा। इन्ना धर्मेस दे एवंदा बग्गे आलर प्रार्थना ननोत इन्ना फूलचंद बाबासी एड़पा गजे, ख़द्द ख़र्रा गजे, तो जरूर धर्मेस नम्है कत्थन मेनोस। और ओ फूलचंद बाबासी चाली नू बली नू चाला अयंग सुख शांति चिओ, ख़द्द ख़र्रा गे, परिवार गे चिओ, और जितने भी इन्ना इसन बरचकादत, अबड़र गे भी होरमर एड़पा पल्ली चाली बली ख़द्द ख़र्रर गे सुख शांति चिओ।